एक्सक्यूज मी, हाँ जी। हमके डॉक्टर खान से मिले के बा, का हम उनसे मिल सकेली? पर डॉक्टर खान तो अभी बिजी बाड़े। ओह, वैसे डॉक्टर खान के स्पेशलिटी का बा? पोस्टमार्टम और ऑटोप्सी रिपोर्ट। ओह, अभी आपके थोड़ा इंतजार करे के पड़ी, डॉक्टर खान बिजी बाड़े। हाँ? प्रवीण, हाँ? हमके नया ग्लव्स चाहिए। हाँ जी, अभी लेके आओ तनी। अरे जारा, तोहर आज के दिन कैसन अच्छा रहे। आज इंस्पेक्टर तो ना आईली। ना काहे? अले हम बहुत परेशान बनी, हमके बहुत डर लग रहा बा। पता बा आज हमसे ऑटोप्सी ना भइल। हमारे दिमाग में खाली यही चलत रहेला कि हम फंस ना जाए। शांत, हमके का होगी? हमके कुछ ना होगी। तू कैसे ही बोल सकेलू? काहे कि हमार लगे पावर बा। प्लीज आलिया, कौनो बकवास ना। हमरा पर भरोसा नहीं है? देखे चाहे लो हमार पावर। हम तोरा कैसे अच्छा महसूस करवा सके नहीं देखे चाहे लो। अच्छा लागत है? सही बा, आखिर फिर सही का बा।